पछरी मतलब बता देथन कि एक घाट असन बनाए रहिथे कि पछरी में अपन सीढ़ीनुमा आकार के रहिथे, ओखर आप नीचे उतरिया, फिर जाके नहइया, फिर ओकर बाद अपन घर पानी से जाथन। लेकिन यहाँ ओखर तक के अभाव है। एतका बड़ तालाब में देख लो, एक ठक पछरी नहीं है। अभी तक यहाँ पछरी नहीं है, जैसे कोनो खतम होवत हे तो पुरैना है रोड, रिंग रोड के ऊपर, वहाँ लोग जाके नहा के आवत हे नहावन में। ठीक है, यहाँ नल है छोटे से, यहाँ लाइन लगाए बर पड़त हे पानी छींटे बर अपन शरीर में। ये डबरा बन गे तरिया ह, जलकुंभी होथे, पूरा दुनियादारी के कचरा होथे, सब भराए पड़े हवे एमा। ये रथिया होत होही त नशा पानी? बहुत है, बहुत जन यहाँ नशा पानी करके बैठे रहिथे। देख, सबके बात है, कोई इंसान मना नहीं कर सकत। पार्षद से परेशान है वो, कोई काम के नहीं है। अगर कोई इंसान काम के रहतिस तो ओला बोलतिस कि ये चीज है करके। भाई, वो कोई चीज करते नहीं है। कोनो आदमी मरे करे के ओखर काम करे ला ही, ये नहीं पड़ मत जाए वो आदमी है, ओकर ऊपर मत गिर जाए। अब तक के मेहमान है भाई। अब तक माने एक बार दिखाबो हमन, काल कुछ लिखाए हुए ऊपर में था, ए देखो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत सीजी भास्कर। संगियो, अभी जे जगह में खड़े हन हमन, ये जगह पहले भी रिपोर्टिंग कर चुके हन, तो कुछ थोड़ा बहुत हिस्सा बने रहिस हे, लेकिन बाकी जनता मन ना, बाकी जो लोगन मन रहिन हे, ओमन देखत हे, बुलत हे, किंदरत हे, लेकिन ओमन ला अभी चीज खटकत हवे, काबर कि ये जगह भाई जो हवे ना, जगह मेन तेलीबांधा के मुक्ति धाम हरे, और यहाँ बहुत सारी चीज के अभाव हवे। आप बता देन कि जो मुक्ति धाम के शेड रहिस हे, चलो लटपट में बना दे गे रहिन हे, लेकिन ये तालाब ला देखो, तालाब जो बने हवे, तालाब ला बनाए जाथे ताकि जो हिंदू सभ्यता के अनुसार जो लोगन मन खतम होथे, ओकर बाद जो परिवारजन मन रथे, ओमन नहावन बर जाथे, नहावन बर जाथे, अपना शुद्ध करथे, ओकर बाद घर जाथे। लेकिन तालाब म एको टिक पछरी नहीं है। पछरी मतलब बता देथन कि एक घाट असन बनाए रहिथे कि पछरी म अपन सीढ़ीनुमा आकार के रहिथे, ओखर आप नीचे उतरिया, फिर जाके नहइया, फिर ओकर बाद अपन घर पानी से जाथन। लेकिन यहाँ ओखर तक के अभाव है। एतका बड़ तालाब म देख लो, एक ठक पछरी नहीं है। ये तो आसपास के लोगन मन रहिन हे, जेन मन थोड़ा बहुत जगह ला फोड़ करके नीचे उतरे जगह बना दीन हे, लेकिन जो लइका बच्चा मन है, महिला मन हवे, यहाँ तक कि कुछ लड़का मन भी ओमा नहीं उतर सके। जगह ला मैं आप मन ल दिखा दूँ, ये भैया मन यहाँ रहथे, बहुत टाइम ले रहथे, एमन कना पूरा बात करबो, का का समस्या तेलो भी जानबो हमन। भैया, एक बार आइए तो आप मन। का नाम भैया आप मन के? मोर नाम मनोज सिंह ठाकुर भैया। मनोज भैया, कितना टाइम हो गया बने ला? ये शिव कुमार डहरिया के राज में बनिस भैया, जेला 5 साल हो गए बने। अउ अभी तक यहाँ पछरी नहीं है, जैसे कोनो खतम होवत हे तो पुरैना है रोड, रिंग रोड के ऊपर, वहाँ लोग जाके नहा के आवत हे नहावन में। ठीक है, यहाँ नल है छोटे से, यहाँ लाइन लगाए बर पड़त हे पानी छींटे बर अपन शरीर में। बताओ, बताओ। अउ यहाँ एक कास्ट के तो नहीं है भैया, सबो कास्ट के आवत यहाँ। सब धर्म के मन। सब सरनेम आवत, हाँ। सब कास्ट आवत है, सब कास्ट मन बर कम से कम यहाँ के जो पार्षद है, तेला पछरी बनवाना जरूरी है। तो काबर सुते काबर है, का दिक्कत का आथे ओला? दिक्कत ये भी है तो अपन वार्ड ला झांकते नहीं है। वो अपन वार्ड ला झांकही तभे तो समझ आही कि वार्ड में का होवत हे। ये जतका बड़ तरिया, मतलब कसम से, मतलब सौंदर्यीकरण हो जाए तो का गार्डन बनी है? गार्डन रहिस हे, लेकिन अब गार्डन समझ में नहीं आते। भैया हवे, बताते गार्डन रहिस हे, लेकिन अब गार्डन है ना, समझे में नहीं आते गार्डन है। नहीं, ये गार्डन नहीं रहिस हे, ये ला गार्डन बनाए के कोशिश करिस हे भैया शिव कुमार डहरिया जी ह। अच्छा। लेकिन वहां से अपन घर जाए बर रोड बना दिस। ठीक है, तो एला बोलिस हे कि मैं करवाहूं करके। ये जो शिव कुमार डहरिया के राज में अतका अपन बने हे, ओकर बाद एमा ना पार्षद ध्यान दे, ना विधायक ध्यान दे। एला एक चीज है कि और यहाँ चोरी भी होवत बहुत ज्यादा ना यहाँ। मतलब रख रखाव की भी दिक्कत है। बहुत चीज के यहाँ ना लाइट है, कुछ चीज के बंदोबस्त नहीं है। जैसे रथिया होत होही त नशा पानी? बहुत है, बहुत जन यहाँ नशा पानी करके बैठे रहिथे। देख, सबके बात है, यहाँ कोई इंसान मना नहीं कर सकत है। अब कोई मना करबे तो सिर्फ लड़ाई झगड़ा है। तो एकर से अच्छा यार, सबसे पहले लाइट के, पछरी के बंदोबस्त करना बहुत जरूरी है। चौकीदार भी? चौकीदार भी नहीं है। वर्दी वाला चौकीदार होना चाहिए वो तो। वर्दी वाला चौकीदार होना है। सिविल ड्रेस में कोई आदमी बैठे तो मारपीट भगवा दिन लगता जगह ले। यहाँ ऐसे है भैया कि सबसे पहले तो पछरी बनना चाहिए। गर्मी के समय लइका मन नहाथे, एक आध जन अगर लइका डूब गए या कुछ हो गए, तो हो चुके हैं, लेकिन यहाँ पार्षद ना झांके बर आवत, ना देखे बर आवत है। एक बार हमन ना अपना घुमाए, भैया एक बार दिखाबे तो तरिया ले एक बारी। वो तरिया ले देखो, तरिया, तरिया नहीं लगत हे, डबरा कस लगत हे। ये डबरा बन गए तरिया ह, जलकुंभी होथे, पूरा दुनियादारी के कचरा होथे, सब भराए पड़े हवे एमा। अरे हे छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के एकदम बहुत ही मेन पॉश चर्चित इलाका में तेलीबांधा, मरीन ड्राइव, शताब्दी नगर कथे एला, ओकर बीच में खड़े हन, अउ ओकर हालत ऐसना हवे। यहाँ इसको बनवाना बहुत जरूरी है। काबर यहाँ लेडीज मन नहाए बर ओ पार जावत हे रिंग रोड के ओ पार। तकलीफ होथे कि वहां पर जाके दू झन लड़का ल खड़े होए पड़थे, गाड़ी रोकवाए पड़थे। कई बार तो सिग्नल पार करे ले पड़थे। हाँ, कई बार तो सिग्नल खुल जाथे त गाड़ी रोकवाए पड़थे, ट्रैफिक वाला मन से अलग गाली खावत हन हमन। कम से कम पार्षद से हमला कोई उम्मीद नहीं है, कम से कम एकर बर तो करे कुछ आगे। नाली ल तो बोल बोल के थक गेन हमन ह, कम से कम एमा तो ध्यान देते। हाँ, भाई के दुकान है, भाई के दुकान के पास कचरा पड़े रहिथे, बेचारा खुद उठ के सुबह आथे दुकान खोले बर तो साफ करथे। बता नहीं अपने दुकान के बारे में। बता यार भाई। मेरे दुकान के बगल में कचरा, मतलब सब कोई वहीं पे जमा कर देते हैं, मुझे प्रॉब्लम होता है उसे साफ करने में, फैल जाता है दुकान के सामने। मतलब एक बात अइसने है कि हमन तो एखर बात करत हन, लेकिन एखर आसपास के लोगन मन भी बहुत दुखी है। बहुत दुख है भाई, ओकर से परेशान है लोग हा। काबर की पार्षद से परेशान है वो, कोई काम के नहीं है। अगर कोई इंसान काम के रहतिस तो ओला बोलतिस कि ये जे चीज है करके। भाई वो कोई चीज करते नहीं है, सिर्फ वो अपन वार्ड, अपन मोहल्ला चल, जो चल, बात करन का। भैया, ते आगू चल देबे तो हमन ले। चल, चल, बात करथन। ए, भैया, जब चलत हन हमन, त रोड ल दिखा दी। ए रोड ए। एमा देखो संगी, का होथे ना, नहवा में जब हमन चलथन ना, त जो घर के लोगन मन रथे, हड़ेरिया मन लोगन मन रथे, ओमन ना पैदल आथे, खाली पैर आथे। वो खाली पैर में कोनो आदमी चलथे अइसना, तो ओकर हालत ल सोचिए अब। तो ओकर घर में कोनो खतम होही, ओकर दुख अलग रथे। ओकर बाद ओला हमन अइसना जम चलवात हन। ए दे बने हावे, एमा हाथ पैर धोए, एमा हाथ पैर धोथे, का करथे एमा? हाथ पैर धोथे भाई बस। एक ठक मा। बस, एमा सिर्फ हाथ पैर में पानी छीटत हे, अउ जावत अपन घर, अपन घर में नहावत। यहाँ कोई तालाब के पानी की सुविधा नहीं है। देखो, देख लो, दिखा दी भैया आप मन ला। ए, वो अब तब है। कोनो आदमी मरे करे के ओकर काम करे ला ही, ये नहीं पड़ मत जाए वो आदमी है, ओकर ऊपर मत गिर जाए। अब तक के मेहमान है भाई। अब तक माने एक बार दिखाबो हमन कि काल कुछ लिखाए हुए ऊपर में था। ए देखो, श्री गणेश पोद्दार की स्मृति में सुपुत्र मयंक राहुल द्वारा निर्मित सन 2009, 2009 लिखे हे संगी हो, मैं पढ़े हूँ ओमा। 2009 के बने हावे, अभी 2025 चलत हे, वो खतम होने वाला है। एकर हालत ला देख लेवो, ये सब ला देख लेवो, एक बार दिखा दे घूम के भैया ला। हैं? मैं आप मन ला यही मेर अपन बात ला खतम कर रहा हूँ, भैया ला दिखात दिखात कि देखो, ये जगह होथे ना मुक्तिधाम, मुक्तिधाम के नाम मुक्तिधाम काबर रखे जाथे? काबर कि वह लोगन मन के अंतिम यात्रा के मुक्ति के धाम होथे। यहाँ आथे लोगन मन अपन लोगन मन ला आखिरी बार देखे बर, वो मुक्ति के पल ला महसूस करे बर, ओमन संग अंतिम समय व्यतीत करे बर। लेकिन ऐसना समय म ओमन ये सब चीज देखथे अउ उल्टा अपने संग अपन आप ला फिजिकली हर्ट करके जाथे यहाँ ले। ये तरिया के बारे में बात कर लेथन। तरिया हमार मेन मुद्दा रहिस हे। तरिया के बारे में बात करत करत पूरा मामला बता दे हन। भैया मन बताइन हे कि ये तो मुक्तिधाम हवे, लेकिन एकर अलावा भी बहुत सारी चीजें वहाँ दिक्कत आत हे। एला बनाए रहिन हे, त जो बनाए रहिन हे, शायद ओमन लगिस कि जो आसपास के लोगन मन डाइवर हे ओमन, डाइवर मतलब पता का होथे? गोताखोर। ओमन ये बात ले भुला गिन कि एमन आम मानस मन हे। ओमन लगिस कि लाश जलाही, अपन क्रियाकर्म करही, फिर आके बर गोता मारही ओमन, बिना सीढ़ी चढ़े। ओमन लगिस कि ए मेर खड़े होही आदमी ह, हमर घर के माँ बहन मन ए मेर खड़े होही, भैया मन खड़े होही, बहिनी मन खड़े होही ए मेर, अउ ए मेर ले कूद के ओमन मारही छलांग। अरे पछी तुमन बनाए नहीं हो, हैं? कल्पना मात्र करो, तालाब गड्ढा घलो होही, गड्ढा भी है ना तालाब है, बताओ। अरे ये सब के हालत ला देख लेवो। मैं इतनेच कहना चाहत हूँ कि वीडियो ला जिन मन देखत हावे, हर बार की तरह आप मन पहली बार सपोर्ट करे रहे हो, त आधा चीज बन चुके हे, हैं? लेकिन मैं फिर ले आप मन ला कहना चाहत हूँ कि फिर ले वीडियो ला शेयर करो, ओ मन तक, जे मन तक जिम्मेदार हावे ये सब चीज बर लेकर के, ताकि ये पूरा घटना में, पूरा मामला में, जगह में जो पॉजिटिवली सकारात्मक चेंज आ सके। मैं कान्हा राजपूत, आप मन देखव सीजी भास्कर रायपुर।